शिवस्तु वाचन सामूहिक सामूहि श्री हरे कैलाकराणा शिवन्द्रमौली परेन्द्र all right

मधुकोणकारी ब्रह्मार्य वह्नि राजङ्गमायान्त गङ्गाशीरो मधुकोणकारि गौरी गिरिराजे हरालिरासिता ीन शम्भो मय कोणी स्मशाने तु देव तु रा मणिकोणारे पुरा समूहे जटामत्सारी तु नवीन शम्भो मय को नारे मृतान्तता गौरी मरीदो सदा मि तुलवीन शम्भो मदकोणकारी कलकोलवा स्मरीतावा चिन्ताो मदकासैवा अतीव दैव सुलवीन शम्भो मधकोणकारि मिलामकारी चित्ते नवीर बीत किन की शर्मो मलकोन बारी दुभावसाने डर डरती जगाची जेरा अवसाने धरने धरारे तुदवी नरमो मलकोन तारी हनुमान जगह

Ma jangraji, kasi pui pui, dhami chhutari, kuriya chamo, malpo naari, jaai शम्भो मधकोलतारे अलक्षमुद्रा श्रवणी प्रकाशे सम्पूर्ण शोभावदी विकासे ने सुपञ्च भव ज स्वामी चैतन्यरूपी शिवसौम्यामि श्रिणो जया बहु दालभारे वीर मदपोनताया पढ़ो तीर्थाऊ नगोर्को आला नंब नको जा जीरते तो शु सोर नंबु सोर नंबु सोर न